नवदुर्गाय नमः महाकाल्ये नमः ब्रह्मा विष्णुदेवात्मकाय नमः त्रिकालज्ञानसम्पन्नाय नमः भुवनेश्वर्यै नमो नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सर्वदाम्बिकायै नमो नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाक्षतैः समर्पयामि धूपदीपानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि नारिकेलसहिता नैवेद्यां निवेदयामि ॐ प्राणाय स्वाहा ओमाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा धानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः मध्ये मध्ये उदकपानीयं समर्पयामि ताम्बूलार्थमक्षतां समर्पयामि नीराजनदीपम् नमो देव्ये महादेव्ये शिवायै शुभं नमः नमः प्रकृते मधुराय దాని బదులు ఏదైనా ధాన్యం ఉంటుంది కదా పెసలు కానీ అది నానబెట్టి తీసుకురండి ముందు నానబెట్టిన తర్వాత తీసుకుని పెట్టండి